बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। साबिर अली हाजिर है थिंक टीवी में प्रोग्राम साहबात के साथ। नाज़रीन, इस वक्त हमारे साथ टेलीफोन लाइन पर मौजूद हैं एक साबिक ब्यूरोक्रेट आसिफ मरगूब सिद्दीकी साहब, जो कराची की सियासत पे नज़र रखते हैं और एमक्यूएम के बड़े हामी रहे हैं। और आज वो जो इस इलेक्शन के हवाले से जो नताइज आ चुके हैं अब तक के, और जो जिस तरह बाइकाट हुआ या जो भी सूरत हाल हुई, और जो इस वक्त जो सूरत हाल है उस पर हम उनसे बात करते हैं कि जो एक तरफ तो सईद गनी साहब दावा कर रहे हैं पीपीएस पार्टी के मेयर का, दूसरे जमात भी दावा कर रही है, तो असल सूरत हाल को आसिफ मरगूब सिद्दीकी साहब किस तरह देखते हैं, तो उनसे हम बात करते हैं। आपने अभी जो मुझसे सवाल किया है कि कराची में जो बल्दियाती इंतखाबात हुए हैं और उसमें जो मुख्तलिफ सियासी जमातें, ख़ास तौर पर वो जमातें जिन्होंने इस इलेक्शन में हिस्सा लिया है और जो उन्होंने बाद में इलेक्शन के बाद जो बातें की हैं, उस हवाले से मेरी क्या राय है। देखें साबिर भाई, अब जो इलेक्शन होने थे वो तो हो गए। एमक्यूएम पाकिस्तान ने उसका बायकाट किया या उस इलेक्शन से दस्तबरदार हो गए। इलेक्शन होने के बाद अब तकरीबन नताइज भी सामने आ चुके हैं, जिनके मुताबिक पीपल्स पार्टी को सबसे ज़्यादा नशिस्तें मिली हैं कराची से। वो तकरीबन 94 या 95 के करीब कहा जा रहा है कि हैं। उसके बाद दूसरा नंबर जमात इस्लामी का है और तीसरा नंबर जो है वो पीटीआई तहरीक इंसाफ का है। इस हवाले से पीपल्स पार्टी ने यह बयान दिया है कि इस वक्त सबसे ज़्यादा वो इस बात के हकदार हैं कि उनका मेयर बने कराची का। दूसरी जानिब जो हाफिज़ नईमुर रहमान साहब हैं, जमात इस्लामी के कराची के सदर भी हैं और एक अहम रहनुमा हैं, उन्होंने कहा है कि हम इस बात की कोशिश करेंगे और हमारा हक़ है कि मेयर उनका बने। उन्होंने इस बात की तरफ भी इशारा किया है कि इलेक्शन में उनके साथ, उनकी जमात के साथ पूरी तरह इंसाफ नहीं हुआ है और इसमें धांधली हुई है। पीपल्स पार्टी ने इस तरह की तो कोई बात नहीं की, लेकिन वो अपना मेयर बनाने के लिए पुरुम्मीद हैं। उसके बाद जो अली जैदी साहब हैं, तहरीक इंसाफ कराची के एक बहुत ही अहम रहनुमा हैं, साबिक हुकूमत में वफाकी वज़ीर भी रहे। उन्होंने कल एक इंटरव्यू दिया है और जिसमें उन्होंने ये कहा है कि जी वो तो इंतखाबी नताइज को तस्लीम ही नहीं करते, यानी तहरीक इंसाफ जो है वो इंतखाबी नताइज को तस्लीम नहीं करती। सवाल ये है कि जब आप इंतखाबी नताइज को तस्लीम नहीं कर रहे तो अब आप इस बात का मुतालबा करें कि ये इंतखाबात दोबारा होना चाहिए। दूसरी तरफ तहरीक इंसाफ ने यह भी कहा है कि वो किसी सूरत में भी पीपल्स पार्टी के साथ इत्तेहाद नहीं करेगी। मैं यहाँ पे अली रज़ी साहब से ये पूछना चाहता हूँ कि पाकिस्तान पीपल्स पार्टी ने क्या आपको कहा है कि हमारे साथ इत्तेहाद कर लें? क्या इस तरह की कोई दावत आपको दी गई है? उनका कोई आदमी आपके पास आया है या उनकी जमात ने आपसे इस सिलसिले में कोई बाज़ाब्ता रब्ता किया है जो आप ये बात कर रहे हैं कि हम किसी भी सूरत में पाकिस्तान पीपल्स पार्टी के साथ नहीं मिलेंगे? दूसरी बात जो उन्होंने कही वो ये कही कि पाकिस्तान पीपल्स पार्टी ने कराची में ऐसा किया ही क्या है, ऐसा कौन सा काम किया है जिसकी बुनियाद पे वो इलेक्शन ये जो लोकल बॉडीज़ के हुए हैं वो जीत गई। और उन्होंने ये भी कहा है कि पाकिस्तान पीपल्स पार्टी की कारकर्दगी क्या है कराची के हवाले से, कौन से उन्होंने काम यहाँ पे कर दिए, कौन सी तरक्याती स्कीम लेके आए, उन पे अमल कराया, तो लिहाजा वो क्या वजह है कि वो जीत गए। उनकी जीत की कोई उनको वजह समझ में नहीं आ रही। अब मैं उनसे सवाल करता हूँ कि मुझे ये बात बताएं कि 2018 में जब इंतखाबात हुए थे कौमी असम्बली के और सूबाई असम्बली के, तो उस वक़्त ना तो आपकी हुकूमत थी और ना आप किसी भी तरीके से हुकूमत का हिस्सा थे। तो आपकी क्या कारकर्दगी थी इस वक्त जिसकी बुनियाद पे आप कराची से 14 सीटें कौमी असम्बली की ले गए और सूबाई असम्बली की भी एक बड़ी तादाद जो मेंबरान की थी वो आपने हासिल कर ली? सवाल ये है कि उस वक़्त तक सूरत ये थी 2018 में कि जो पाकिस्तान तहरीक इंसाफ के जो कैंडिडेट थे
وہ تو پولنگ کا ٹائم ختم ہونے کے بعد اپنے گھر جا کے سو گئے تھے. وہ جب صبح اٹھے تو ان کو پتہ چلا کہ بھائی ان کی تو جیت ہو گئی. وہ جیت گئے، یا ان کے دوستوں نے، ان کے جو عزیز تھے، انہوں نے ان کو فون کر کے جگایا کہ جی آپ لوگ جو ہے وہ انتخابات جیت گئے، اور ان کو یہ اطلاع انہوں نے فراہم کی. تو اس وقت تو آپ نے انتہائی خوشی و خضوع کے ساتھ ان انتخابات کے جو نتائج تھے، جو قومی اسمبلی اور صوبائی اسمبلی کے تھے 2018، ان کو فوراً آپ نے تسلیم کر لیا. تو اس وقت کیا ایسی وجہ تھی؟ کیا آپ کی کارکردگی تھی؟ کیا آپ نے کراچی میں کام کیا تھا جس کی وجہ سے لوگوں نے آپ کو ووٹ دے دیا تھا یا آپ نے اتنی سیٹیں لے لی تھیں؟ تو اب جو ہے بات یہ ہے کہ آپ کے چیئرمین نے بھی یہ اعلان کر دیا، عمران خان صاحب نے بھی، کہ جو پیپلز پارٹی نے یہاں سے نشستیں لی ہیں، اور جو تحریک انصاف کو جو یہاں ووٹ نہیں پڑے، ان کی نشستیں تیسرے نمبر پہ ان کا نمبر ہے، ان کی نشستیں بھی کم ہیں. تو وہ اس وجہ سے ہے کہ یہاں کی جو تنظیم تھی تحریک انصاف کی، وہ اس میں کافی خامیاں تھیں، اور اس کے علاوہ کچھ الیکشن میں بھی گڑبڑ ہوئی ہے. سوال یہ ہے کہ آپ اپنے دور میں کراچی کے لیے کچھ کر لیتے اگر پیپلز پارٹی نے نہیں کیا ہے. جب آپ کا یہ 4 سال کی حکومت تھی تو اس وقت ہی کم از کم یہ کہ عوام کے سامنے آپ کھڑے ہو کے یہ کہہ سکتے تھے کہ ہم نے یہ اتنا کچھ کراچی کے لیے کیا ہے، اتنا کچھ آپ لوگوں کے لیے کیا ہے، تو ہمیں ووٹ دیں. آپ کی یہاں پہ کارکردگی کراچی میں صفر رہی. آپ کی جماعت کراچی کے لوگوں کے لیے کوئی بھی سہولت اور کسی بھی قسم سے ان کو کوئی چیز جو ہے وہ مہیا نہیں کر سکی، نہ صحت کے میدان میں، نہ تعلیم کے میدان میں، نہ ترقیاتی کاموں کے حوالے سے. آپ لوگوں نے، آپ کی جماعت نے، آپ کے جو تحریک انصاف کے چیئرمین ہیں، جو اس وقت وزیر اعظم بھی ہیں، وزیر اعظم بھی تھے، انہوں نے اس بات کا اعلان کیا تھا کہ کراچی کے لیے 1000 ارب سے زیادہ ترقیاتی پیکیج دیا جائے گا. لیکن آج ابھی تک لوگ پوچھ رہے ہیں کہ بھائی وہ کہاں ہے؟ ساتھ آپ نے مل کے کراچی میں ترقیاتی کام کرائے. تو یہ تمام باتیں جو ہے وہ صرف آپ اس وجہ سے کر رہے ہیں اس وقت کہ آپ کو کراچی کے عوام نے مسترد کر دیا ہے. آپ اس وقت جبکہ MQM پاکستان الیکشن میں حصہ نہیں لے رہی تھی، دستبردار ہو گئی تھی، تو اس وقت تو لوگوں کو یہ امید تھی کہ آپ شاید اور پہلے سے بھی زیادہ واضح اکثریت لے کے کراچی میں اپنا میئر لے کے آئیں گے. لیکن جو الیکشن کے نتائج آئے اس وقت بلدیاتی الیکشن کے، وہ تو بالکل ہی آپ کے خلاف آئیں، اور اس سے ثابت ہو رہا ہے کہ کراچی کے عوام نے آپ کو مسترد کر دیا ہے. اور جو آپ کو اس وقت 2018 میں قومی اسمبلی کی اور صوبائی اسمبلی کی جو سیٹیں ملی تھیں، وہ آپ کو حقیقتاً نہیں ملی تھیں، بلکہ وہ دلوائی گئی تھیں. اور اس کے بلبوتے پہ وفاق میں آپ نے اپنی حکومت بھی قائم کی، اور 4 سال تک حکومت بھی کی. تو اس طرح سے تو یہ بات سامنے آتی ہے کہ اس وقت جو آپ کا یہ بیان ہے، یہ جو آپ کی یہ بات ہے کہ کراچی کے انتخابی جو نتائج ہیں بلدیاتی الیکشن کے، ان کو آپ تسلیم ہی نہیں کرتے. تو سوال یہ کہ جو بات آپ کے لیے فائدہ مند ہے، جو نتیجہ آپ کے حق میں آیا ہے، اس کو آپ تسلیم کرتے ہیں، اور جہاں پہ نتیجہ آپ کے خلاف آیا آپ کہتے ہیں کہ جی ہم ان الیکشن کو مانتے ہی نہیں، ان کو تسلیم ہی نہیں کرتے. تو یہ تو وہی ہوا کہ میٹھا میٹھا ہپ ہپ اور کڑوا کڑوا تھو تھو. اس طرح کی باتیں جو ہے وہ کرنا مناسب نہیں ہے. آپ خود غور کریں اور خود سوچیں کہ آپ کی حکومت نے کراچی کو دیا کیا ہے. اتنا آپ کو زبردست موقع ملا تھا. اس وقت کراچی کی جو ایک جماعت اس وقت جو تھی، جو بھی انہوں نے سیٹیں لی تھیں MQM پاکستان نے، وہ بھی آپ کے ساتھ تھے. آپ کو تمام اداروں کی طرف سے بھی مکمل سپورٹ تھی. آپ کو ہر طریقے سے جو ہے وہ سہولت فراہم کی جا رہی تھی. لیکن اس وقت بھی آپ کی حکومت کراچی کے لیے کچھ نہیں کر پائی. تو اب اس موقع پہ آ کے جب آپ کو کراچی سے
सीटें नहीं मिल सकी, तो आपने इस तरह की बात कर दी कि हम तो इन इंतखाबी नताइज को तस्लीम ही नहीं करते, बजाय इसके कि आप अपने खामियां देखते और ख़ुद ये जो आपके तंजीम के बड़े लोग हैं, जो चेयरमैन हैं, जो सेक्रेटरी जनरल साहब हैं, उनको कहते कि भाई कराची में इस वक्त जो हमें सीटें नहीं मिली, जो हमें नाकामी हुई है, उसकी वजह ख़ुद हमारी हुकूमत जो है वो क्योंकि डिलीवर करने में नाकाम रही है, ये इस वजह से हुआ है। तो इससे शायद लोग समझते हैं कि जी आप जो है वो सही बात कर रहे हैं, लेकिन आपने जो बात की इस वक्त वो इंतहाई मज़ाक़ बात है। और मैं उम्मीद करता हूं कि आप आइंदा अगर आपकी हुकूमत आ जाए आने वाले दिनों में, वफाक में, सूबों में, तो आप जो है वो कराची के लिए इतना कुछ कर जाएं, कराची के लिए इतना डिलीवर कर दें कि यहाँ के लोग आपके मद्दा हों और आपको हमेशा याद रखें और फिर आपके लिए जो है वो उनकी हमदर्दियाँ मुस्तकिल रहें। ये जो बात की है आपने, ये कोई मुनासिब बात नहीं है। बहुत शुक्रिया आसिम मरगूब सिद्दीकी साहब। तो नाज़रीन, आपने देखा कि आसिम मरगूब सिद्दीकी साहब ने जो इलेक्शन बल्दियाती हुए और जो इस वक्त पोजीशन है, जिसकी किसकी क्या पोजीशन है और क्या होने जा रहा है, और ये सब कुछ वो किस तरह मतलब है उन्होंने वो देखते हैं एक तज्ज़ियाकार के तौर पे, तो वो आसिम मरगूब सिद्दीकी साहब का आपने तज्ज़िया जो है वो सुना। इसके साथ ही आज की इस नशिस्त से साबिर अली को इजाज़त। इससे पहले कि मैं आज की इस नशिस्त से इजाज़त लूँ, आपसे मेरी एक बार फिर दरख्वास्त कि आप थिंक टीवी HD चैनल को ज़रूर सब्सक्राइब कर लें। इसके साथ ही आज की इस नशिस्त से साबिर अली को इजाज़त। अल्लाह हाफ़िज़। चैनल थिंक टीवी HD को सब्सक्राइब ज़रूर कर लें और बेल आइकन का बटन दबाएं ताकि हमारी नई आने वाली वीडियोस पर वक्त आप तक पहुंच सकें। शुक्रिया।